नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। तो हमनी के हर साल जौन छठ मनावनी जा तौन एरिया इहे ह। ध्यान करी, सामने जौन बा मस्जिद बा और ओकरा बगल में रबिश करके एगो रेस्टोरेंट बाटे। रबिश रेस्टोरेंट रुआ सबके हम दिखा देतनी। रबिश रेस्टोरेंट हटे। तो ये एरिया है ममजार ओपन बीच एरिया। असल में हम गूगल मैप शेयर कर देब एकरा संगे, लेकिन जब रुआ सब गूगल मैप देखब तो ओकरा पर ममजार किड्स प्ले एरिया दिखाई। किड्स प्ले एरिया तब एकदम एजा आ जाए के बाटे। हम जस्ट रुआ सबके दिखा देतनी कि कैसन ए जगह बाटे। चूँकि एतवार ह, लोग नहा ताटे, ये वजह से कुछ रुआ सबके बीच वाला सीन नजर आई। देख ली सब है। यह है एकदम शांत समंदर। एक खाली फिर से ये जगह ऐसे तो हम गूगल मैप शेयर करबे करब, लेकिन रउआ सब किड्स प्ले एरिया जोन बा सामने जोन पियरका झंडा लौकता ओकरा पीछे ही जोन बा किड्स प्ले एरिया बा। देख ली, यह है और सामने जोन बा वॉशरूम टॉयलेट की व्यवस्था बाटे। ओकरा बैक साइड में पीछे जोन बा जोन कोस्ट गार्ड के बाटे जोन थी ओकरा पीछे किड्स प्ले एरिया है। तो किड्स प्ले एरिया डालब तो रुआ सबके मालूम पड़ जी। एकदम एजगा कॉर्नर में आवे के बा। हे कॉर्नर में हई एगो वॉकवे टाइप के बाटे, ओकरा संगे ई समंदर बा। हर साल हमनी के एजगे 2016 से हो ताटे एजगे करे नीजा पूजा, छठ पूजा एजगे होला। ठीक, तो हम सोचनी दिखा दी, हम लोकेशन भी शेयर कर दे बेजा के। तो जैसे रुआ सब देख सके नी, यह जगह ही हटे जहाँ हमनी के हर साल छठ पूजा करे नी जा। बढ़िया जगह पार्किंग के व्यवस्था बाटे। 2016 से जगह छठ पूजा होता टे। यह एरिया है हे लंगे मास्क बाटे, ये ध्यान में रखे के बाटे कि मास्क के ठीक सामने ही बाटे। रुआ सब हम तो लिंक शेयर करबे करब। ऐसे ममजार बीच किड्स प्ले एरिया रुआ सब अगर टाइप करब तो ई लोकेशन रुआ सबके मिल जाए। किड्स प्ले एरिया बस तनकी से आगे बा। यानी पार्किंग के व्यवस्था बाटे। आगे हे लंगे जोन बा तो पोर्ट बाटे। वो पोर्ट से हमरिया पोर्ट हटे शायद, तो वो पोर्ट से आगे आवे के बाटे। अब बहुत आसान बेजुगाई माने कोनो समस्या नहीं खेजुगावे में। रुआ सब पार्किंग एजा बहुत बाटे, आराम से गाड़ी पार्क कर सकेनी, वो लंगे पार्क कर सकेनी, ये लंगे पार्क कर सकेनी। बहुत बढ़िया व्यवस्था बाटे। बीच रुआ सब देखबे के नहीं है वीडियो में, बीच एकदम फर्स्ट क्लास बाटे। ताई सब है अतवार के दिने हमनी के सांझी करे खातिर मिलल जा। बाकी जगह भी लोग पूजा करताटे, अलग अलग समूह, अलग अलग ग्रुप जोन बाटे अपना सुविधा के हिसाब से अपन पूजा कर रहल बा। बाकी हमनी के जगह पिछला 6-7 साल से कर रहल बानी जा। तो ऐसे असो एजुगे होई। जहाँ तक छठ पूजा के सामान के बात बाटे, अलादिल में जोन बा कलसुप मिलत बाटे। बाकी जोन फल उल बाटे तो सब जगह मिलिए जाला। तो रुआ सब अलादिल से डिस्कवरी गार्डन, करामा, बरदुबई अधिकतर जगह पर कलसुप मिलत बाटे। तो रुआ सब वजह से किन सकेनी। अब बाकी नरियर उरियर जोन बा, फल उल, शरीफा उरीफा जोन बाटे फ्रूट मार्केट में चाहे कोनो सुपर मार्केट में रुआ सबके मिल सकेला। तो चली अतवार के दिने हमनी के सांझी खा भेंट होके। तब तक धन्यवाद, जय भोजपुरी।